सीतापुर के कबीर चौरा मंदिर म कबीर पंथी मन के द्वारा माघी पूर्णिमा के पर्व मनाए गइस। बता दन के सीतापुर म कबीर पंथ के मानने वाला पनिका समाज के लोगन द्वारा कबीर मंदिर सीतापुर म माघ पूर्णिमा के अवसर म कबीर मंदिर के झंडा ल बदले गइस। ये अवसर म समाज के लोगन द्वारा कबीर मंदिर म चौका आरती घलो करे गइस। ये दौरान काफी संख्या म समाज के लोगन उपस्थित रहिन। ये अवसर म सीतापुर संवाददाता भवानी सिंह ह समाज के लोगन ले बात करिस। जय जोहार संगवारी हो, मैं न्यूज़ 36 लाइव छत्तीसगढ़ के आवाज़ से मैं भवानी सिंह आप मन के स्वागत करत हूँ। आज हमन सीतापुर के कबीर चौरा में उपस्थित हन। आज यहाँ प्रोग्राम चलत हे, ओकर बारे में हम जानना चाहब कि ये कबीर चौरा में जो हर साल माघी पुन्नी में जो प्रोग्राम होएल, ये क्या चीज ला लेके करल जायल और का वो चीज से मनाल जायल। आप मन यहाँ एकत्रित हा, आप मन क्या उत्सव मनात हा आज? माघी पूर्णिमा है, ये कबीर साहब के जो है अंतर्धान का है, है ना? तो ये में जो है हर साल जो है ना झंडा ध्वजन मतलब चढ़ाथन और जो है ना आरती चौका होथे। यहाँ बहुत ज़्यादा भीड़ होले है, कहाँ कहाँ से आदमी मन आथे ये जगह? ये आठ गांव भर के पूरा आथे, क्षेत्र भर के। ये पहले तो और ज़्यादा आत रहिन हे, लेकिन अब तो कम हो गइस हे। पहले गद्दी गांव रहिस हे ना, अब तो कम हो गइस हे, बल्कि वैसे भी है, भीड़ है। यहाँ बताल जात हे कि हर साल के यहाँ माघी पूर्णिमा में यहाँ ये उत्सव ला मनाल जायल। यहाँ कबीर चौरा है, जहाँ मानिकपुरी पनिका समाज हमेशा हर साल एकत्रित होयल और यहाँ झंडा बदली होयल, ओकर पूजा पाठ होयल, ओकर आरती होयल। एकर बारे में आप पूछना चाहब, यहाँ हर वर्ष जैसे झंडा बदली करल जायल, यहाँ क्या मान्यता है यहाँ? मान्यता ये है कि अभी 500-600 साल पूर्व के बात है, कबीर साहब के जन्म अवतरण दिवस के रूप में, जन्म नहीं, अवतरण दिवस के रूप में इसको मनाते हैं। और इस खुशी में हर साल हमारे कबीर पंथी मानिकपुरी पनिका समाज कर पंथी जितना भी सदस्य हैं, वो सब आते हैं और ये हमारे उत्सव में शामिल होते हैं। एमे हमन बड़ा ही हर्ष उल्लास के साथ आरती, चौका और रात भर की चौका कीर्तन मंडली यहाँ मंदिर में, कबीर चौरा मंदिर में गायन वादन करही और यही हर्ष उल्लास के साथ एला खुशीपूर्वक मनाथन हमन। यहाँ देखल जायल कि यहाँ युवा वर्ग भी बहुत ज़्यादा आथे, बच्चा, महिला, पुरुष हर कोई एकत्रित होथे। और यहाँ जो झंडा बदली होल ओकर बाद जो आरती के करल जायल, ओकर क्या महत्व है? झंडा बंदन जो है हर वर्ष नवा नवा चढ़ाथे। और उस झंडा मेन का है, हमर पंथ में, समाज में झंडा के विशेष महत्व है। ध्वजा आरोहण जेला कथे। साहब के सफेद झंडा सत्यता के प्रतीक हवे और शुद्धता के भी प्रतीक है, सात्विकता भी एकर में झलकथे। सबसे पहली बात तो ये है कि छोटे छोटे बच्चा मन कबीर पंथ में कबीर साहब के अनुयायी हैं। यहाँ सियान भी आथे, लेडीज मन भी आथे, महिलाओं मन कर आमिन माता जेला हमन कथन, ओमन सब उपवास रह के हर साल दिन भर आज व्रत रखे हैं और शाम के अभी पूजा पाठ करने के बाद प्रसाद ग्रहण करेंगे। भोजन भंडारा का भी व्यवस्था किया गया है। तो एमे का है कि सब कोई खुशी खुशी और हर्ष उल्लास के साथ, मतलब मेन क्या है, झंडा ही हम लोगों का बंदन होता है, ध्वजारोहण जिसको कहते हैं। साहब का चौका आरती तो हम लोग मंदिर में ही कर लेते हैं। यहाँ बताल जात है कि जो भी यहाँ आरती करे आथे, ओमन उपवास रथे, उपवास रह के यहाँ सब झंडा के आरती करथे। यहाँ हमर सामने कुछ युवा वर्ग भी है, उनसे भी जानना चाहब हमन कि ये यहाँ युवा भी बढ़ चढ़ के हिस्सा लेहल। क्या है, यहाँ युवा लोग इतने आते हैं आपके समाज में, इससे युवा लोग में क्या फर्क आएगा? पहले तो साहेब बंदगी साहेब, हमर समाज जो है, ये माघी पूर्णिमा के 15 दिन में हर गांव में अलग-अलग दिन करथे और ये हमर समाज के एकजुटता के प्रतीक है। और बहुत हर्ष उल्लास से 15 दिन ला मनाथे। तो सीतापुर कबीर चौरा में चौदस के झंडा वंदन होथे। मतलब यहाँ सब झन बर खाए पिए के भी व्यवस्था रहेल, पूरा समाज एकत्रित होएल और यहाँ सब कोई एकजुट होके समाज ला एकजुटता करे के प्रतीक मानथे मन कि माघ पूर्णिमा के दिन एकत्रित होथे। यहाँ हमर जब कुछ बाहर से भी आइन हे, ओमन से भी पूछब। आप कहाँ से आए हैं? ये कर्रा से। अच्छा, आप यहाँ ये प्रोग्राम में सम्मिलित होने आए हुए हैं? सम्मिलित होने। कैसा लगा आप यहाँ आए तो? मैं तो यहाँ आया ना, तो देखा तो बहुत सारे यहाँ इकट्ठे हुए हैं, माता बहनें, भाई बंधु, और इस कार्यक्रम को सफल बनाए सब, मेरे को बहुत अच्छा लग रहा है। अच्छा। हम लोग आज यहाँ एकत्रित हुए, सबसे बात किए। आप लोग को मैं दिखाना चाहूँगा, यहाँ महिला वर्ग भी हैं जो बैठ के यहाँ सब पूजा होने के बाद सब खाना खा रहे हैं और सब इस पूजा आरती में सम्मिलित होते हैं। उसके बाद सब खाना पीना खा के सब अपने घर के लिए जाते हैं। न्यूज़ 36 के लिए भवानी सिंह, सीतापुर से।